बोल श्री जगदम्बे मातेश्वरी की जय। म तो आरती, म तो आरती ओवाळू रे मंगल मूरती। जय जय गणेशा तारो जय जयकार, जय जय गणेशा तारो जय जयकार। तारे हाते म लालू रे, म तो आरती ओवाळू रे, मंगल मूरती। जय जय गणेशा तारो जय जयकार, जय जय गणेशा तारो जय जयकार। ये तो बहाती रो आसवार, यार रे मंजिल मा। ये तो बहाती रो आसवार, यार रे मंजिल मा। तू तो उंदरे पाली दो असवार, बेटो वेलो मलकेमा। दोन हार घडी, दोन हार घडी हारू रे, मंगल मूरती। बाराबती रो बाळा, एक तलकी दोन वेळा। बाराबती रो बाळा, एक तलकी दोन वेळा। मंडळेरी शाळा, देखो येरी अवकळा। दोन हार घडी, दोन हार घडी हारा रे, मंगल मूरतीरी। जय जय गणेशा तारो जय जयकार, जय जय गणेशा तारो जय जयकार। म तो आरती ओवाळू रे, मंगल मूरती। जय जय गणेशा तारो जय जयकार, जय जय गणेशा तारो जय जयकार। हा, जय जय गणेशा तारो जय जयकार, जय जय गणेशा तारो जय जयकार। जय जय गणेशा तारो जय जयकार, जय जय गणेशा तारो जय जयकार। बोल श्री सेवालाल महाराज की जय। ये मंडळेन बंडू राठोड ओरे सामूची बक्षीस आयच 50 रुपया, एक हाते दिनोच, ओन भगवान हजार हाते दिया, धन्यवाद। ये गामेरो ताराचिन सावकार कच तो मनच कच। चालो, आपण तो काई छोरा छेचा, एकच एक छोरी छ। आपण काईतरी भरपूर शाळा शिकायची आहे। काई सांभळी काई? हा, काई कीची? काय तू काई करीची घरे माई? काय मग स्वयंपाक करीती घरे माई। काय तोर कनार आवाज जरूर तू, काय तोन हायचे काई? हा, काय बघ, केंतरी होता? अरे, आपल्यान छोरा छे, एकच छोरी छ। आपल्यान ओन काईतरी भरपूर शाळा शिकार इच्छा छ। हाय, तू केरोची, काय हरकत छ बस? हाय, मग जारू तू। हा, जल्दी जो। सर नमस्कार। सर नमस्कार। Yes sir. मी काय म्हणतो सर? हा। माझ्या मुलीचं नाव टाकायचं। टाकायचं? हा। टाका, टाका। सर, सरिता तारासिंग राठोड। सरिता तारासिंग राठोड। हा। ठीक आहे, उद्यापासून शाळेत पाठवून द्या। काय हरकत नाही सर। हो। ठीक आहे। या मग। आ याडी, आ याडी, घरे माई असो कोणसो काम छ तोन, घडी घडी घरे माई भरत खुर्ची कथा। अरे, याडी छे, म बापू। अरे तू कोनी रे बापू, म मार याडीन हाकाररो छू। अरे याडी रे। हा। ए भूपी। आ याडी। भूपी। आ याडी, तू काई बेरी वेगी काई, तोन आटाय नी काई? ए भूपी। ए कचे भूपी। ए तू काई कररी छी? परिमातन मरगी, परिमातन मरगी तार फुफी। है ना? हा, काई कोनी क्या भाग की कुपी। भागरी कुपी? मरगी। कना मरगी? परिमातनच। परिमातनच? हा। या भगवान। ए बेटा, ए बरे, ए? ए, ई तो मारी याडी छे। हा? ए? भगवान। ए, काय माहिती का? काय बा? काय गो? हा? काय आडावजी? कत चली गी तू मरेन? ए बेटा, मन घरे काई कमी काम छ काई? काई काम छ? तू सारी चंद्रिया हरवला कोनी मन? कुणसो? हे? कुणसो चंद्रिया? तार नणदोई। ए, मार नणदोई? हे? ए, ई काय मार याडी जादू केरे, केरे एक बाबू? हे? हे? ए, काय बोलत बाबा बे रे? अक्की धामल, धामलती बोल रही नी? म धामलती कोनी बोल री बेटा, म खरंच बोल री छू। हा। बोल, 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 बोल। ए बेटा। आ याडी। हा? म काई आपका शाळेम जावाळो छी। ए बेटा, बेटा, शाळा शिकणू बेटा, कमी ठच्यार लागरे काई रे? हा? लागे ती काई करत आपले वारे। ए बेटा, पोलीस लागरे बेटा, इंजिनियर लागरे, SP, DSP, doctor, ढो डॉक्टर। म एकुलता एक छू तोर छोरा। हानू मत करत रे, मार बाप। याडी, पण म जर शाळेम जर चलो गो, नोकरीम जर लागो तो घर वावरे कोण देखेवाळो छे? ए बेटा, हमार मत देख, तू जर लागो बेटा, तर नात्या पोत्या आवे जाय। सजारे। याडी। हा? जरी जर तू शाळा माई जरी जर न मेली, म सर्व्हिस तो जरी जर न लागो बेटा। तो म काई तोन पोसावाळो छे काई? बेटा, अशी बात करेस मत। शाळा म्हणजे शाळा बेटा। आवाज कमी आहे। आणि बेटा, शाळा शिकूच। याडी। हा। ठीच छे याडी, तू केरी छी तो काई हरकत छे, म जाऊ छू। जो बेटा, कडेक मत लाय ना। हा, कोनी याडी, म हा। कडेक लावाळो छे। मुटकेरी तू, याते हजार भारी बतवड्या सी की। हा, याडी, तो स्वतः बाल बच्चा विश्वास छे काई? कोनी बेटा, मन केरी विश्वास छे, तार बापे तो विश्वास छे। हा, याडी, तू बिलकुल काई टेन्शन मत ल, म केती लढाई करेवाळो छी, बोलाई करेवाळो छी, म गजब शाळेम जाता। बेटा, तार बापेन छेडी जराई दी, चंद्रियान, आप लोग दीप खेलता जराई काय? आ याडी। हा। मार बाप काई ना काई तो काम कररो छे नी, घर तो बंद। चरावच कधी बेटा? हा। आन शिंगार सडके। कधीतरी बळद तो धपाडून लावतो नी याडी। हा, हा बेटा, हा। उठो बेटा, हा। हा। चालो। आपल्याला तो काही इच्छा नाही शाळेम जायर, तरी आपल्या याडी मनेर इच्छा पूर्ण करायची आहे आपण। काय सांभळे काई? अरे काय गो? काय, काय कर री थी घरेम तू? काय, काय कोनी, छोरी तयारी कर री थी मग। मग काय करू तू? छोरीन वाट लगा, तयारी करन वाट लगा शाळेम। काय ताबडतोब वाट लगाऊ छू। काय जल्दी वाट लगा। काय बेटा सरिता? काय भाई? आई बेटा, तार तयारी विधीच कोणचं काही? आई, मार तयारी वेगी आता। आई बेटा, आई बेटा, जल्दी शाळेत तयारी करून जल्दी निकाल तू। डबा बांध। डबा रेडी छे बेटा तार। आई, आपण निकळी मग। जो बेटा तू। जाऊ जाई मग। चालो बाई, आपण उशीर न करता आपण शाळेत टाइम होत आणि आपण ताबडतोब शाळेत जायला जायचं। चलो बाई, आपण जायला जायचं। हॅलो, दिलदार भ्या। हा। चालली आपल्या शाळेत जायचं। मार लांब लागेल कोनी, मार बाप ती पण हाकाल करे आपण शाळेत गेट पण चालली। मार बाप ती पण हाकाल करे, मार लांब लागेल कोनी। जावा ना, मार तर खूप आहे ते। नाही, आपण लांब लागेल नाही। हा। May I come in, sir? Yes, come in. हा। अरे बाबा, तुझं नाव सांग, याच्या रजिस्टर मध्ये नाव नाही तुझं। हा, लिव, लिव, लिव। लिव, लिव, लिव। लिव। अरे बाबा, मी काय कुत्रा आहे का? लिव लिव। अरे लिव, लिव, लिव। अरे लिव, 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 लिव। चटकन लिव। अरे बाबा, लिहितो, पण तुझं नाव सांग। माझं नाव लिव, लिव, लिव। अरे बाबा, हे काय कुत्रा नाही लिव लिव करायला। अरे लिव, लिव, लिव माझं नाव। तुझं नाव सांग। माझं नाव। तुझं नाव? दिलदार। दिलदार। बापाचं नाव कलदार। कलदार। अण्णा? हा, बेलदार। बेलदार। अण्णा? कलदार। अरे बाप, इतकं नाव छान असून तू सांगत नाही। मग आतापर्यंत कुठे झोपीत गेली तू? तू लिव लिव सांगा लागला म्हणून। आज कसं मागता तू? एक मिनिट थांब, मला विचारू दे त्या पोरीला। दीदी, तुझं नाव सांग। सरिता। सरिता। वडिलाचं नाव? प्रतापसिंग राठोड। राठोड। अण्णा? राठोड। ठीक आहे, उद्यापासून रेग्युलर मध्ये शाळेत यायचं, हो सर, हो सर। ठीक आहे, जा मग, हा। May I come in, sir? Yes, yes, come in. नाव सांग बाबा। माझं नाव मोहन आहे सर। मोहन। हा। वडिलाचं नाव? वडिलांचं नाव राजू। राजू। हा। ठीक आहे, उद्यापासून रेग्युलर मध्ये कॉलेजमध्ये यायचं, हा? ठीक आहे सर, ठीक आहे। ठीक आहे। मिळालं बेसरम सर? आहे? मिळालं बेसरम सर? अरे बेसरम नाही, अरे मी सर आहे। हा, sir, okay sir. अरे नाव सांग। लिह ना। अरे तुझं नाव लिहिलं ना। फुकटी पगार घ्यायला तू, फुकटी पगार घ्यायला तू। फुकटी पगार घ्यायला का बसून? अरे फुकट पगार नाही। नाही। अरे तुझं नाही, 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 नाही। यार, आम्ही धमकी बोलतो तू। यार, धमकी आम्ही बोलतो तू। अरे बाबा, तुझं नाव पाहिजे। लिह, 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 लवकर लिह। अरे नावच पाहिजे, तुझ्या वडिलाचं नाव, आडनाव। काय परवा सांगितलं तू मला? अरे तू कोणत्या वर्गाचा आहे? तुझ्या वडिलाचं नाव पाहिजे, सगळं नाव पाहिजे। मी गॅजेटमध्ये, गॅजेट, गॅजेट। अरे गॅजेट नाही बाबा, इथे 10वीपर्यंत आहे। 10वीपर्यंत? हा? मी अंगणवाडी, अंगणवाडी, अंगणवाडी। अरे हे नाही बाबा, तिकडे जाय मग। मग खिचडी बनली खात शिकत नाही। अरे बाबा, नाव सांग। अरे या शाळेत खिचडी बनली, मग जवळ म्हणजे मग थांबवून नाही। अरे बाबा, तुला यायचं असेल तर तुझं नाव प्रामाणिकपणे सांग आणि तुझं नाव लिहून घेतो। मग त्याला किती म्हणतो ना? हा, मग परत कशाला आलास? हा? परत कशाला आलास? मग कशाने बोलाय म्हण तू? अरे मी नाही बोलवलं बाबा, तू रोज शाळेत ये, हा? बरं। ई जे छोरी शाळा माई छ, आपल्याच वर्गेम छ। आणि येर नाम काई छ आपणेन विचारेन चाय। आ छोरी, तार नाम काई छ? आ छोरी, म तोन बोलूच, काई बेरी छी काई, तार नाम काई छ? मग काय तार बापेर सालदार छू काई? मग मुजरती करी छी। तू अतरा हुशारी बोलरो छी, मग काय तार बापेर सालदार छू काई? आ छोरी, तार नाम विचारू छू, अतरा का जोरे आवाज? तोन अतरा गरज काई छ? आ छोरी, माती काई, ताती काई गरज छेनी मला। फक्त नाम विचारू छू, तार नाम केना? आ छोरी, सांभळ, म तोन काई कूछू। आये कुलचिया छोरी, काई तारो नाम? कुलचिया छोरी, काई तारो नाम? सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। कुलचिया छोरी, काई तारो नाम? कुलचिया छोरी, काई तारो नाम? सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। कुलचिया छोरा, नाम काई काम? कुलचिया छोरा, नाम काई काम? बोल दिवा तो नाम जाए अपना। बोल दिवा तो नाम जाए अपना। कुलचिया छोरी, काई तारो नाम? कुलचिया छोरी, काई तारो नाम? सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। सांभळ देखू तारी दिसच मूर्ती, मन वाटो छोरी तारी मोठी सकिरती। अरे सांभळ देखू तारी दिसच मूर्ती, मन वाटो छोरी तारी मोठी सकिरती, मोठी सकिरती। मने माई गचको सरिता तारो नाम, मने माई गचको सरिता तारो नाम। कुलचिया छोरी, काई तारो नाम? कुलचिया छोरी, काई तारो नाम? सांभळ जरा छोरी, पूछे रो मारो काम। मोठे घराणे बापे छोरी छू। ई काई छ गरीब छ। असे मार्गात लोक 10 लोक सावदार छ। कोई बागेन पाणी देन जावच, कोई वेंगणेन पाणी देन जावच। काई नाम केन तयार छेई, खूप मुजरती करी छ। आणि आपण लेट वेगो तो आपली याडी सुद्धा आपण भांडेवाळ छ, आपण वेळ न करता घर जायन चाय। बाबा, ए बाबा, बाबा। बाई, काय झाले बाई? अरे दिल्ला बे। हा। बाबा नाही बोलते, करी कोणी म्हणा? चले, तेरी काय? तेरी काय? हा। ए बेटा, ऐक काय माहिती? हा बाबा, नेमका जाई मग। ए बेटा, हात मुंह तो धो आणि जेवण कर। हा, काय बाबा? हा। काय सांभळी काही? काय करायचं? आपण चालदार लई वेळ वेगळे सगळे वावरेम चले गेला होतो, बाकी काही व्यवस्था किती पण तू? काय मग ताबडतोब जाऊ तू वावरेम? काय ताबडतोब जो आणि डबा दे मेलो तो। काय ठीक छ। तेरी आवाज कमी। काय ताबडतोब दे मेल डबा होतो। काय ताबडतोब जाऊ तू। काय जो लग। आवाज येर कर। अरे दिलदार। अरे दिलदार, अरे तम घर कर रे छो काई? हम घर काय करू, मग गोबर टाकरो तो। दिलदार कच्चा? दिलदार इथे करो। काय मामी? अरे तो वावरम जाऊ नी। मग कुकडी बाप कर होतो। अरे दिलदार, अरे टाइम वेगी कच्ची, तम जाऊ नी वावरम। हम ना जाऊ रे। अब कुकडी पिली पिला काढ रही थी नी। जल्दी जाओ। हा, जल्दी जाऊ, जा। अरे दिलदार। हा। अब आपण वावरम जायचं। हा। वावरम जाऊन काय करे आपण? फवार ना करो। फवार नी कोण ना घ्या? आरती बोलून ना कर, डबल आहे, आवच कोणी। डबल कनाई नाही का? हा। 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 आणि आरमान खडे विचार अरे। आरमान यांच्या। अय बेटा सरिता। काय जाई? अय बेटा, आपले सालदार वावरम गेच। तू जल्दी न्यारीला जो बेटा। हा बाई, मग ताबडतोब निकळी, आपले लगेच निकळी। ताबडतोब जो तू। ताबडतोब जाऊ साहेब। चालो बाई। आपण तो दिलदार बाटले जायचं छ। दिलदार बॅनो कुणसे खेतेन छ? मन काय मालम छेनी। हा। आणि मन अब एकली वाटेन जारी छू। अब एकली हुरहुर लागच। हा। आणि झारी तरी वाटच। हो साहेब, आपण काहीतरी गुणगुण काहीतरी आणि बोलती बोलती जाणू। हा। बाई। हा, काय तुझं भ्या? तू कोणची? मग तार भेन छू। मामार छोरी। मग तार भेन वेगी नी? पण मार कोण होतं? मग तार भेन वेगी? हा, कोणीतरी होतं। थान खूप ये। कोणी बाई एकदा मारसोबत गीत बोलली बाई। गीत बोलून दे। पण मग तार भेन लागू छू नी। मामार छोरी कोण लागत? भेन। हट! भेन लागत? कोण लागो? आठ मामार फुफी छोरा छी। मामार छोरा कोण होत म्हणजे? काय गो, तार मामी छोरी आहे बा? काहीतरी हुचो। हा। बाई। आ सावकारेरी तुझी ये छोरी, सावकारेरी तुझी ये छोरी, चलो सुंदर दिसावो मनसे राम, गोरमाटी बणाचा तारो, सुंदर दिसावो मनसे राम, गोरमाटी। ए मारे फुफीरो तुझी रे छोरा, मारे फुफीरो तुझी रे छोरा, शाळेमा आऊ तारे लार, जे जोडे मन बणजारा। शाळेमा आऊ तारे लार, जे जोडे मन बणजारा। होते न तारे जग मेरी लाली, चमकी चम चम पावडर लाली, मारो राठोडेरो छोरा, मैं गोरमाटी बणजारा। मन उशीर होगोच, मन कॉलेजेम जावू लागच। काय? आणि तार न्यारी लेल, मन घर जायच। धनी बजू। हा? ई लेल नी कच। हे म तो आवगी रे। हे म तो आवगी रे दिलदार लाई न्यारी। आज सवार म शाळेम चाली, आज सवार म शाळेम चाली। म तो आवगी रे, म तो आवगी रे दिलदार लाई न्यारी, आज तू सवार म घरन चाली। मारो बाप दिनो पत्र, ओम वेगी बारी, शाळेम चाली, घरेन जारी, म तो आवगी रे, म तो आवगी रे दिलदार लाई न्यारी, आज तू सवार म घरन चाली, आज तू सवार म घरन चाली। दिलदार भ्या। हा। तम एक काम करो, आपण जांभेर जे बाग छ कोनी, हा। तो जांभेर बाग आपण सुकारो छ, हा। आणि उंदून पाणी देतानी, हा। आणि परले खेतेम जे छ, हा। ओम ढवळ हाकतानी घरा। हम ढवळ हाकाला, हम डांब रकाडा, सब रकाडा। हा। अन तू आता मग? मग तुम्हाला नाईलाज द्यायची। हमार नाईलाज दिला की? हा। अन बाकी मन ध्यान छेनी। नारी काय लाई हमार? हा? हा, भ्या माई लाई। काय लाई? पुरणेर पोळी लाईच मग। कच पोळी ते काय नाही? दुकाने पोळी? नेमका दी जुनी ना। बस पोळी ते कच। दुकाने पोळी। नेमका दी नाही। आई पोळी द्यायचा। तू कसं मेल पोळी पोळी। हाव रे, पोळी लियाई रे। बाप रे, पोळी। हा। येटेती लापड बाकी। उचेती? उपरती लापड बाकी। बाकी। दारू पेटी माई। दारू पेटी माई। अरे भ्या, मन काय मला मार आई बणाती। बाप रे। दारू पेटी माई। कोनी? येर आपण काहीतरी आरतीच बोलवा गे बा। आरती बोला। आज पोळी काहीतरी मळी। हा। जय जय वो, जय जय वो, जय पोळी माता वो, जय पोळी माता। तिकड